हिंदू कना संघटित हे, विचार पड जावच। वो कोर्टेर मी प्रश्न विचारे ग्यो, कुण हेतो भगवान राम, कुण हेतो राम? म्हणजे आपण जेन मानाचा, आपणे जेर उपर देखो 500 साल वो भगवान रामेर मंदिर आपण बणा कोनी सकते। वो मी राजकारण हे न हे, आपणे राजकारण काही विषय छेनी। पण कमालेर वात छ क 500 वर्ष नंतर पहिलीदार राम मंदिर बनरो छ। अन 500 वर्ष नंतर आवडा शुभ घडी आई छ। वो मे बी बाकीर कोई साधु संत मन बलायच कोनी, मन ईच कोनी किदे, कोई काई किदे, कोई शंकराचार्य लडे घालो, कोण काई काई किदे, कोई क्यो मुहूर्त बरोबर छेनी। विशेष वात अशी छ महाराज, म झी 24 तासेर उपर देखो क राम मंदिरेर स्थापनार मुहूर्त काढो छ, वो काशीर सारीशी मोटो पंडित काढो छ। काशीर सारीशी मोटो पंडित, वोर पेक्षा मोटो पंडित भारतेम छेनी। कुणसे भी मंदिरेर म्हणजे वोर मुहूर्त काढ देने विषय हेगो आपणो क भगवान रामेर मंदिर बणगो, सारी कुकर भी बणो, वोन कोई भी बणाव, पण बणेशी महत्व छ। आतरा प्यारो मंदिर बणगो, अन उनेर सरी म्हणजे रामेर मंदिरे पेक्षा भी मन अभिमानेर वात वाटच। ये आतेर 50-100 खेडा मी आपणे हनुमानेर मंदिरे सरीक मंदिर छेनी कती। कतीच छेनी। तम चारी तांडो देखो, पाचोरा देखो, कती भी देख ल्यो, जसो मंदिर आपणे आत छ। कारण तमार सारी पुरता एकदा टाळी वजा ल्यो तम सारी येन। क तम सारी येन थामताणी मंदिर बणा नाके। हम देखे एक मंदिर बणाताना घणो विघ्न आवच महाराज। तमारे तो विघ्न आयच कोनी, अन आय भी तो तमार तमेन मालम बोलते। एक मंदिरेन कोई क्यो तो मार घरेन जागा अडगी, मार घरेन ऊ अडगो, ई अडगो। महाराज, सारीन बणायवाळो भगवान छ। अन भगवानेन जागा आडीन, आपणी जागा कतरी छ? 3-3.5 फुट उभी रेनी। वो 3-3.5 फुटेर ऊपर कईक लोक बळगे हे, वो 3-3.5 फुटेर माई। हमारे ईश्वर सिंह बापू केन चले गो, पिसाव काम कोनी, टकाव काम, भिया तार गाडी हाकालेवाळो राम। कारण आपण सारीशी पहिले एक सुंदर असो भजन लेवा, ईश्वर सिंग बापूरच जास्त भजन छ आपल्याकडे। वर नंतर एक छोटोसो भगवान रामेर आपण जन्म कर्या। देखो ईश्वर सिंग बापू काई केन चले गो। चाहे लाख कमा ले सोना, चाहे लाख कमा ले मोती, लेकिन रखना इतना याद, कफन में जेब नहीं होती। तम देखो, कतरा भी करोड़पति मर गयो, तो वो करोड़पतीर शेवटेर कपडा जर कधी वन पेराय तो वन खिच्या छेनी महाराज। वो केव तो वो प्रेत आपणेन क भाई देखो, म गच्ची आयो तो कमायेन, पण काई लेदार सोबत काई कोनी। कारण ईश्वर सिंग बापू केरो भजनेर माई। अरे पिसाव काम कोनी, टकाव काम। अरे सोनो आव काम कोनी, चांदी आव काम। अरे भिया तारी गाडी हाकालेवाळो राम। अरे भिया तारी गाडी हाकालेवाळो राम। अरे भिया तारी गाडी हाकालेवाळो राम। पिसाव काम कोनी, टकाव काम। पिसाव काम कोनी, टकाव काम। ए भिया, ए भिया, ए भिया तारी गाडी हाकालेवाळो। ए भिया तारी गाडी हाकालेवाळो। ए भिया तारी गाडी हाकालेवाळो। ईश्वरसिंग बापू पहिलीच कडीम केरो छ। आपणेनी कतरा सोनो हे, 1 तोळा, 2 तोळा, 3 तोळा। राजा रावणेर पुरी लंका सोनेर हेती, भीत सोनेर, घर सोनेर, दरवाजो सोनेर। आपणेनी केरी किल्ली बी कोनी हे सोनेर, वर सारी सोनेर हेतो। पण काई केरो ईश्वरसिंग बापू? 14 चौकडीरो